उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। वित्त मंत्री ओपी चौधरी ह आज छत्तीसगढ़ विधानसभा में जोन बजट प्रस्तुत करिन, ओखर आर्थिक आंकड़ा ऐसे हे कि ये बजट में सामाजिक क्षेत्र में 45 प्रतिशत राशि खर्च करे जाही। उहें, आर्थिक क्षेत्र में 35 प्रतिशत के खर्च होए के अनुमान हे, जबकि सामान्य क्षेत्र में करीब 20 प्रतिशत के बजट राशि के प्रावधान करे गे हे। वित्त मंत्री के कहना है कि ए दरी के बजट में कोई भी नया कर के प्रस्ताव नहीं है और न ही कोई पुराना कर में बढ़ोतरी के प्रस्ताव करे गे हे। एखर बाद भी बजट में कुल प्राप्ति में करीब 22 प्रतिशत के वृद्धि के अनुमान लगाए गे हे। वित्त मंत्री के कहना रहिस हे कि पिछला सरकार ह राज्य में 91,520 करोड़ रुपए के कर्ज ले रहिस हे, ओमे कमी करते हुए लगातार प्रयास करे जाही कि अवइया बजट में कर्ज के भुगतान करे जाए और ज्यादा से ज्यादा राशि ला विकास कार्य में खर्च करे जाए। उनकर कहना रहिस हे कि जनवरी 2024 के स्थिति में राज्य के जीडीपी के करीब 18 फीसदी हिस्सा कर्ज ले गे हे, जो कि काफी खतरनाक स्थिति हे। एला कमती करे के भी प्रयास करे जाही। उनकर कहना रहिस हे कि राज्य में राजस्व के प्राप्ति ही 1,24,860 करोड़ रुपए हे और पूंजीगत प्राप्ति 22,300 करोड़ रुपए हवय। ऋण ला दे के बाद राज्य में 1,47,446 करोड़ रुपए के प्राप्ति होही और ये दरी के बजट करीब 1,60,568 करोड़ रुपए के अनुमानित हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। वित्त मंत्री ओपी चौधरी ह राज्य सरकार के पहला डिजिटल बजट प्रस्तुत करिन। एखर बर ऐसे कोई भी कागज के फाइल या किताब नहीं तैयार करे गे रिहिस हे, जेला सदस्य मन ला बांट के वितरित करे जाए। ओपी चौधरी ह जोन बजट पेश करिन, ओह एक ब्रीफ केस में एक फाइल के रूप में रिहिस हे। ये बजट के बारे में ओपी चौधरी के कहना रिहिस हे कि अब तकनीकी विकास के जमाना हे, यही पाय के उनखर विचार रिहिस हे कि ये दरी पहली घांव डिजिटल रूप से ये बजट ला प्रस्तुत करे जाए और कागज के खर्चा ला कम करे जाए। एखर बर एक अलग से ब्रीफ केस बनाए गे रिहिस हे, जेमे छत्तीसगढ़ के कला संस्कृति के झलक, ढोकरा शिल्प के प्रस्तुति करे गे रिहिस हे। वित्त मंत्री ह बजट पेश करे से पहिली मुख्यमंत्री विष्णुदेव साय से विधानसभा कक्ष में जाके मुलाकात करिन और उनला डिजिटल बजट के एक प्रति भेंट करिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि ओपी चौधरी के अगुवाई में जोन वित्त मंत्रालय या वित्त विभाग डहार ले बजट प्रस्तुत करे जाही, ओह निश्चित रूप से राज्य के विकास बर एक नवा मील के पत्थर साबित होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज वित्त मंत्री ओपी चौधरी डहार ले पेश करे गे बजट ला राज्य के विकास में एक मील के पत्थर साबित होने वाला बजट बताइन हे। आज विधानसभा के परिसर म पत्रकार मन ला संबोधित करत वित्त मंत्री के बजट के प्रशंसा करत मुख्यमंत्री ह किहिन कि ये बजट में आदिवासी, किसान, मजदूर, गरीब, महिला और युवा हर वर्ग के कल्याण और विकास बर पर्याप्त धनराशि के व्यवस्था करे गे हे। उनकर कहना रिहिस हे कि सरकार ह आदिवासी क्षेत्र में विकास पर विशेष रूप से ध्यान देवत हे। यही पाय के तेंदूपत्ता तोड़ने वाला मन बर एक घांव फेर चरण पादुका योजना शुरू करे जाही। उनकर कहना रिहिस हे कि राजस्व के प्राप्ति म जोन 22 प्रतिशत के बढ़ोतरी के संकेत मिले हे, ओह पिछला 5 साल में सबसे ज्यादा हे, काबर कि पिछला 5 साल में केवल 8 प्रतिशत के ही राजस्व के बढ़ोतरी देखे बर मिलत रिहिस हे। आप सब लोगों ने आज के बजट को सुना है। हमारे वित्त मंत्री जी ने प्रभावी ढंग से बजट प्रस्तुत किया है। मैं कुछ मिनटों के लिए आप लोगों के बीच में हूं, बाकी हमारे वित्त मंत्री जी रहेंगे आप लोगों के साथ में। मेरा एक कार्यक्रम है, इसलिए खाली मैं शुरुआत आप लोगों के बीच में करना चाहूंगा। आज हमारी सरकार का ये पहला बजट है और यह बजट केवल 5 साल का बजट नहीं, बल्कि छत्तीसगढ़ को आगे कई वर्षों तक ले जाने वाला, विकास की दिशा और दशा संवारने वाला यह बजट है। यह बजट बिना किसी नए कर प्रस्ताव के और मौजूदा करों में बिना किसी वृद्धि के प्रदेश का राजस्व बढ़ाने वाला यह बजट है। यह बजट हमारी सरकार का विजन डॉक्यूमेंट भी है। इस बजट से आप सभी को इस बात का तो पता चल गया होगा कि हमारी सरकार की प्राथमिकताएं क्या हैं, हम विकसित छत्तीसगढ़ के सपने को किस तरह साकार करने वाले हैं, ये आप सब लोगों को पता चल गया होगा। छत्तीसगढ़ के सभी वर्गों के समावेशी विकास को सुनिश्चित करने के लिए वर्ष 2024-25 के बजट के लिए मैं पहले पूरे छत्तीसगढ़ के लोगों को बधाई देना चाहूंगा और हमारे वित्त मंत्री जी को बधाई देना चाहूंगा। इस बजट में मुख्य रूप से, बाकी विस्तार से बातें हमारे वित्त मंत्री जी करेंगे, लेकिन इस बजट में विशेषकर चार क्षेत्रों में फोकस है। ज्ञान, जी का मतलब है गरीब, गरीब लोगों पर यह बजट फोकस है। उनकर कहना रहिस हे कि बजट में मोदी के गारंटी और भाजपा के चुनाव समय में जतका भी संकल्प घोषित करे गे रहिस हे, ओला पूरा करे बर भी विशेष रूप से बजट में प्रावधान करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश के वित्त मंत्री ओपी चौधरी ह अपन सरकार के पहला बजट आज विधानसभा म प्रस्तुत करिन। ए बजट म ओपी चौधरी ह किहिन के वर्ष 2030 तक के सकल घरेलू उत्पाद के लक्ष्य ला हासिल करे बर पूंजीगत में पर्याप्त वृद्धि करना पड़ही। संगे संग राज्य के जीडीपी म भी अभी सेवा क्षेत्र के योगदान केवल 31 प्रतिशत हवय, एला बढ़ाए के जरूरत हे। आवास योजना बर दूसर अनुपूरक बजट म 3800 करोड़ रुपए के प्रावधान जउन करे गे रिहिस हे, ओला अब बढ़ा करके 8369 करोड़ के प्रावधान करे गे हे। उहें, कृषि उन्नति योजना बर 10,000 करोड़ रुपए के प्रावधान करे गे हे। नल जल योजना बर 4500 करोड़ रुपए के प्रावधान भी ये बजट म करे गे हे। वित्त मंत्री ह किहिन कि युवा मन बर छत्तीसगढ़ में उद्यम क्रांति योजना शुरू करे जाही। एखर बर दीनदयाल उपाध्याय भूमि कृषि मजदूर योजना के संगे संग अलग से बजट में प्रावधान करे जाही। खास तौर से भूमि कृषि मजदूर योजना बर 500 करोड़ रुपए के प्रावधान करे गे हे। अइसने स्टेट कैपिटल योजना में भी 5000 करोड़ रुपए के प्रावधान हे। शक्तिपीठ मन के उन्नयन करे बर एक अलग से योजना में 5 करोड़ रुपए के प्रावधान हे। अयोध्या म श्री रामलला के दर्शन करे बर जो योजना घोषित करे गे रिहिस हे, ओकरो बर राज्य सरकार ह अपन बजट म 35 करोड़ रुपए के प्रावधान करे हे। वित्त मंत्री ह कतकोन पिछड़ा जिला में नवा महाविद्यालय, संगीत महाविद्यालय अउ आईटीआई खोले के घोषणा करिन। उहें, हर जिला में एक उच्च स्तरीय जिला अस्पताल के भी घोषणा करिन। अभी जउन जिला अस्पताल चलत हे, ओखर स्तर में, ओखर बिस्तर के संख्या में और इलाज के सुविधा में भी विस्तार के घोषणा करिन हे। वित्त मंत्री ह किहिन कि कृषि बजट में 33 प्रतिशत के बढ़ोतरी करे गे हे। अब ए दरी 13,438 करोड़ रुपए कृषि विभाग के डहार ले खर्च करे जाही। उहें, कुनकुरी, रामचंद्रपुर, खड़गवां, शिलफिली में कृषि उद्यानिकी महाविद्यालय के स्थापना करे जाही अउ दुर्ग सरगुजा जिला में कृषि अभियंता के कार्यालय के स्थापना होही। 14 विकास खंड म नवा नवा नर्सरी स्थापित करे जाही। एखर बर सिंचाई परियोजना में 300 करोड़ रुपए के प्रावधान करे गे हे। सिंचाई के बांध बर 72 करोड़ रुपए के प्रावधान हे। केलो परियोजना बर नहर निर्माण बर 100 करोड़ रुपए अलग से प्रावधान करे गे हे। उहें, स्व सहायता समूह मन के जरिए महिला मन ला रोजगार दे बर भी करीब 550 करोड़ रुपए से ज्यादा के प्रावधान करे गे हे। वित्त मंत्री ह किहिन के ए दरी बजट में पिछला बजट से 22 प्रतिशत के ज्यादा विकास और विस्तार होए हे, जउन कि राज्य बने के बाद सबसे ज्यादा बड़े विस्तार हे। बजट ऊपर अब सोमवार के सदन में चर्चा होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के नेतृत्व म आज वित्त मंत्री ओपी चौधरी ह भाजपा सरकार के पहला बजट सदन म प्रस्तुत करिन। एखर ऊपर भाजपा के प्रदेश अध्यक्ष किरण देव और दूसर वरिष्ठ पदाधिकारी मन किहिन कि ये बजट ह राज्य के विकास के रास्ता में एक बड़े कदम साबित होही और मोदी के गारंटी के नाम में जोन वादा चुनाव म करे गे रिहिस हे, ओला पूरा करे बर भी एमे पर्याप्त प्रावधान करे गे हे। उहें, भाजपा के दूसर पदाधिकारी मन के कहना रिहिस हे कि बजट म किसान, मजदूर, आदिवासी, अनुसूचित जाति, जनजाति, पिछड़ा समुदाय, युवा, महिला, बेरोजगार, किसान समेत हर वर्ग के विकास और समृद्धि के ध्यान रखे गे हे। यही पाय के बजट म कोनो नवा कर के प्रावधान नहीं करे गे हे, जबकि शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार सहित हर क्षेत्र में पर्याप्त धनराशि के प्रावधान करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ल दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान। दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार मातही उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।